हिंदुस्तान न्यूज़ डोगरी खबरां दिक्खने आह्ले सारे दर्शकें गी मेरी संजीव पराशर आह्ले पासै दर्शको प्यार भरेआ नमस्कार। जि'यां कि अज्ज मंगलवार ऐ, तुसें गी अस सिद्धपीठ मोक्षधाम मां काली मंदिर अरधान कठाड़ दा दर्शन करवा करने आं। और इस जगह दा नांऽ ऐ अरधान। इत्थै 800 साल महाकाली जी दा मंदर ऐ। और इत्थूं दी जेह्ड़ी तसील ऐ, ओह् मैरा मांदरियां ऐ। और अगर जिले दी गल्ल करां ते जिला जम्मू। तो इत्थै अस जेह्ड़े महंत न, अस उं'दे कन्नै बी गल्लबात करने दा प्रयास करगे। और जि'यां बाह्र बोर्ड लिखियै लाए दा ऐ, श्री सिद्धपीठ मोक्षधाम मां काली मंदिर 800 साल पुराना। तो एह् 800 साल पुराना मंदर ऐ महाकाली जी दा। ते आओ, पैह्लें तुस दर्शन करो, ते ओह्दे बाद जेह्ड़े इत्थूं दे महंत न, अस उं'दे थमां बी पुच्छगे कि केह् रहस्य ऐ इस मंदर दा, किन्ना गै पुराना जेह्ड़ा 800 साल लिखे दा ऐ, क्या एह् स्हेई 800 साल पुराना मंदर ऐ? जि'यां कि असें तुसेंगी मां भगवती दा जेह्ड़ा मंदिर ऐ, ओह्दे दर्शन करवाए, मां भगवती दे दर्शन कराए न। अगर में त्रिकुटा पर्वत दी गल्ल करां ते बिल्कुल इत्थूं त्रिकुटा पर्वत दी जेह्ड़ियां प्हाड़ियां न, जित्थै मां शेरां वाली दा बासा ऐ, ओह् इत्थूं बिल्कुल सामनै उत्थूं दियां जेह्ड़ियां लाइटां न, उं'दा उजाला इत्थूं धोड़ी पौंदा ऐ। बिल्कुल सामनै इत्थूं मां भगवती दे दर्शन होंदे न। और बिल्कुल सामनै त्रिकुटा पर्वत न इत्थै। और इत्थै बड़ी गै सोह्नी जेह्ड़ी ठंडी ब्हा चलदी ऐ, ठंडा इलाका ऐ। ते सामनै जेह्ड़ी चिनाब नदी बगा करदी ऐ। जेह्ड़े इस मंदर दे महंत न, ओह् साढ़े कन्नै खड़ोते दे न, संत श्री बाल ब्रह्मचारी पावन स्वरूप जी। महाराज जी, प्रणाम। जय श्री राम, जय काली मां। जी। ते बड़ा बड़ा शुक्रिया तुं'दा इस गुलिस्तान चैनल दा, अपना समें कड्ढियै काली माता दे चरणें बिच आए तुस। जी। तो महाराज जी, साढ़ा इक प्रयास ऐ गुलिस्तान न्यूज़ डोगरी दे माध्यम कन्नै जिन्ना बी साढ़े डुग्गर संस्कृति ऐ, डुग्गर साढ़ी जेह्ड़ी विरासत ऐ, अस ओह् सारें दे सामनै सांझी करचै। तो जि'यां अस इत्थै आए आं, तुसें बाह्र लिखे दा ऐ श्री सिद्धपीठ मोक्षधाम, 800 साल माता दा जेह्ड़ा मंदर ऐ एह्, क्या एह् सचमुच 800 साल पराना मंदर ऐ? एह् संजीव जी, एह् प्राचीन मंदर ऐ। राजे महाराजें दे द्वारा एह् काली माता दक्षिण मुखी स्थापत कीती दी ऐ। 800 साल गै पराना ऐ। इत्थै मंडी ऐ राजे महाराजें दी, तबेला ऐ इत्थै राजें दा, और इत्थै किला होंदा रेहा ते किले दे बिच जिस बेल्लै काली माता दी उ'नें स्थापना कीती ही। जी। एह् दक्षिण मुखी माता मंदर ऐ। बड़ी बड़ी दूरा लोक अपनियां मनोकामना, मन्नत मंगने वास्तै औंदे न और सारें दी पूरी करदी ऐ एह् काली माता दा मंदर जेह्ड़ा ऐ। जी। अति प्राचीन एह् जगह पौंदी ऐ मैरा मांदरेआं तसील दे बिच, और एह् हरदान धड़ा ग्रांऽ ऐ, कठाड़ पंचायत ऐ, जम्मू डिस्ट्रिक्ट दे बिच ऐ। अखनूर दा ठीक 30 किलोमीटर। बड़ी बड़ी दूरा लोक औंदे न, सारें दी मनोकामना एह् पूर्ण करदी ऐ। बड़ी सुंदर जगह ऐ, मिनी कश्मीर ऐ। गर्मियें दिनें बी गर्मी नेईं होंदी ऐ, सर्दियें दिनें थोह्ड़ी ठंड ज्यादा होंदी ऐ। ते चनाब नदी दा एह् किनारा ऐ, माता दा एह् बासा ऐ। बहुत अच्छी जगह ऐ, माता दे चरणें बिच एह् जेह्ड़ी चनाब नदी बगा करदी ऐ। जी। महाराज जी, जि'यां असें सुने दा कि जि'यां बाह्वे आह्ली माता दे दरबार जेह्ड़ियां छिल्लियें दियां सुक्खनां लोक अपनियां पूरी चाढ़दे न, छिल्लियें दियां सुक्खनां, और अपनियां जेह्ड़ियां उं'दियां मुरादां न, ओह् पूरियां होंदियां न। असें सुनेआ कि इत्थै बी ऐसा होंदा ऐ, क्या एह् सच्च ऐ? एह् सचमुच ऐ। जि'यां बाह्वे आह्ली माता दक्षिण मुखी ऐ, ते इ'यां गै एह् हरदान कठाड़ दे बिच काली माता बी, एह् बी दक्षिण मुखी ऐ। राजे महाराजे दे द्वारा स्थापत कीती दी 800 साल परानी एह् काली माता दा मंदिर ऐ, अज्जकल दा नेईं ऐ एह्। ते इत्थै लोक मंगलवार और ऐतवार छिल्लियां लेइयै औंदे न, अपनी मन्नत पूरी करदे न। इ'यां बी छिल्लियां चाढ़दे न और मोखें छिल्लियां बी इत्थै आनियै दिंदे न। सारें दी मनोकामना ओह् पूर्ण करदी ऐ। ओह् उस बेल्लै जेल्लै छिल्ली लेइयै औंदे न, जेल्लै छिल्ली बिज्झी जंदी ऐ ते लोक एह् धन्न धन्न होई जंदे न, भई माता वाकई शक्ति ऐ इत्थै। जी। जी। तो ऐसी मां भगवती दी जेह्ड़ी ऐसी अद्भुत लीला करा करदी ऐ माता इत्थै। तो महाराज, अगर कोई जि'यां बाह्र दा इत्थै औना चाहे इस मंदर दे बिच माता दे दर्शन करन, क्या ओह् अगर अपनी गड्डी लेइयै आवा करदा, उसी रातीं रुकना पेआ इत्थै, ते क्या रुकने दा प्रबंध ऐ? एह् संजीव जी, पूरा रुकने दा प्रबंध ऐ, रुट्टी पानी दा प्रबंध ऐ, रौह्ने दी व्यवस्था सारी इत्थै काली माता दी किरपा कन्नै, लोकें दे सैह्योग कन्नै हाल बने दा ऐ, कमरे बने दे न, अंडरग्राउंड कमरे किश असें बनाए दे न, हून अटैच बाथरूम ऐ, सब व्यवस्था ऐ इत्थै। एह् सब लोकें दे सैह्योग कन्नै, काली माता दी किरपा कन्नै एह् सब किश बने दा। कोई बी आइयै इत्थै रेही सकदा ऐ। जी, तो बड़ी गै शैल माता दी जेह्ड़ी लीला इत्थै, और बड़ी गै इत्थै डेवलपमेंट होई दी ऐ। और असें तुसेंगी माता दा जेह्ड़ा मंदर ऐ, माता जी दे दर्शन करवाए न। और साढ़ा मन बी बड़ा शांत होएआ जिस बेल्लै अस इस मंदर बिच पुज्जे आं, माता भगवती दे दर्शन कीते न।